गईलू कैसे जियत बानी सबसे गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी पियावा के प्यार पाके रानी भूल गईलू दिल जानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो। पवन बाबा ठीक बा बहुत सुंदर बहुत सुंदर। भैया के गाँव है गाई पूरा गा कर सुना दी पूरा गा के बताएगा आजकल जज वाली बात है यहां से पास हो वीडियो बनाए मुकेश जी बना सबसे गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू डांस वाली सब हाँ सबसे गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो पियावा के प्यार में पाके रानी पियावा के प्यार में पाके रानी भूल गईलू दिल जानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो। आज के जज बानी हमार पवन बाबा बताई भैया में का कमी बा का कौमी बा की तने भी सुर से भटकता पूजा भूजतन लेकिन कांचे भूज दे धिकिया तनिका कैसे से निमन का 200 कैसे निमन का ना अरे बहुत बढ़िया गाओ तने मैं तो खुल के गाई खोली साहब के सामने हमरो तो ऐसा सुनी कि हम कैसे गौनी बाबा जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो पियावा के प्यार के करके रानी भूल गईलू तू जाके हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो। गाइएगा ठीक है गाई अब तो हमारा बुझाता हमरा अपना साड़ू भाई से गाओ कुछ गा दे गाइएगा ठीक है गाई दूसरा दूसरा जोड़ी ठीक बता तनी हाइट कम कर जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो जब से गईलू पूछहु ना अइलू कैसे जियत बानी हो पियावा के प्यार में पाके
जहाँ ना पहुँचे रवि वहाँ पहुँचे कवि।